तो भैया हम गीतकार शक्ति सूर्या आप सब भोजपुरी श्रोता के प्रणाम करतनी। तो फिर एगो फुल फ्री सॉन्ग का वीडियो लेके आइल बानी आप लोग खातिर, जौन अंतिम आप विदाई गीत बाटे। आखिरी बा देवी गीत का ये एल्बम। ये सॉन्ग एकदम भावुक क दे वाला बाटे। भाव से अगर एक गा के रिकॉर्डिंग कराओ तनी तो ये बहुत भावुक गीत बाटे। विदाई गीत बाटे। तो एकरे खातिर एगो लाइक जरूर करब। कमेंट बताइब कि सॉन्ग कैसन बाटे, जरूर बताई। ये गीत का ट्रैक बाटे नीलकमल सिंह जी का आखिरी विदाई। यही ट्रैक पर सॉन्ग लिखल गइल बा। बहुत सुंदर सॉन्ग बाटे। तो चलिए एक मुखड़ा सुनाओ तनी आप लोग के। तो एक मुखड़ा कुछ एक प्रकार का बाटे। 9 दिन बैठल रही हो, 9 दिन बैठल रही कलसाया गोर के, होखता विदाई माई, होखता विदाई माई, जात बाड़ू छोड़ के, होखता विदाई माई, जात बाड़ू छोड़ के, होखता विदाई माई। भीजल गमछिया माई, हाँ भीजल गमछिया माई, पोछी पोछी लोर के, होखता विदाई माई, जात बाड़ू छोड़ के, होखता विदाई माई। तई रहा मुखड़ा। उम्मीद बा आप लोग के पसंद आई रही। चलिए कर पहला अंतरा सुनाओ तनी। अइलू अंगनैया मैया बाजल बधैया, केतना जतन से 9 दिन कहनी पूजैया। अइलू अंगनैया मैया बाजल बधैया, केतना जतन से 9 दिन कहनी पूजैया। हमरा के बंधले रहलू है, हमरा के बंधले रहलू नैया के डोर से, होखता विदाई माई, जात बाड़ू छोड़ के, होखता विदाई माई। तो ये रहा पहला अंतरा। चलिए अगर दूसरा अंतरा लास्ट अंतरा सुनाओ तनी। ये सॉन्ग खातिर एगो लाइक जरूर कर दे। कमेंट बताए कि सॉन्ग कैसन बाटे। चलिए शुरू करते जा। चली जइबू ए माई सुना हो जाई घरवा, शक्ति सूर्या श्याम कैसे छोड़ी हैं अचरवा। जहाँ श्याम लिखा है वहाँ सिंगर भाई अपना नाम डाल लीजिएगा। चली जइबू ए माई सुना हो जाई घरवा, शक्ति सूर्या श्याम कैसे छोड़ी हैं अचरवा। सगरो दुलारी माई, हाँ सगरो दुलारी माई, जतड़ू बिटोर के, होखता विदाई माई, जात बाड़ छोड़ के, होखता विदाई माई। तो उम्मीद ना पूरा विश्वास भाई सॉन्ग आप लोग को पसंद आई। चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक खातिर बहुत बहुत धन्यवाद।